संगवारी हो, नमस्कार। जय माता दी। जय माता दी। माँ, एती आ तो। बड़े पापा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ गीतांजलि अउ स्वागत करत हूँ आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल गीतांजलि सीजी व्लॉग्स में। संगवारी हो, सुबह सुबह के वक्त हरे, के बजे होइस बता? 9:15 ना? हाँ। के बजे ट्रेन हे? 9 बजे, 9:30। 9:30 बजे के ट्रेन हे, वो ये जल्दी जल्दी खाना खाथे खड़े खड़े ही। और अगला फ्लाइट कब है तुम्हारा? रात को 10 बजे। रात को 10 बजे हे और ट्रेन के कैंसिल होगे ना श्वेता? हाँ, ट्रेन टिकट कैंसिल होगिस हे, तो बड़े मामा मन एकदम उदास होगिस। त खुशबू हे ना, मोर, श्वेता के बड़े बहन हे तेन ह फ्लाइट के टिकट बुक कराइस हे ना, त बड़े मामा मन फिर से जाथे एदे वैष्णो देवी। तैयार होगे हे एकदम। और श्वेता नहाए नहीं हे, बिना नहाए नाश्ता करत हे। रायपुर में जाके नहाहूँ अपन दीदी घर। हाँ, और बड़े वाले बहन रायपुर में रहिथे, त वहीं जाही, फिर वहाँ से फ्लाइट हे संगवारी हो, त तेकर बाद आगे वैष्णो देवी के यात्रा में निकलही बड़े मामन। और ये दे हमर एक बड़े माँ तको जात हे। और ये दे जाए के पूरा तैयारी होगे, बैग पैक होगे हवय। ये दे संगवारी हो, बैग मन पैक होगे हवय। ऑटो आ गया दिव्यांशु? आ गया, आ गया। संगवारी मन ला जय जोहार कर दे। ए मोर छोटे भाई हरे। ए मोर छोटे भाई हरे, सबले छोटे भाई हमर घर के। तो संगवारी हो, बड़े मामन के ऑटो आ गे अउ बड़े मामन ये दे निकलत हे वैष्णो देवी के लिए। अउ श्वेता ल मैं जाहूँ छोड़े बर। हमर घर से स्टेशन ह थोड़ी दूर पड़थे संगवारी हो। आप मन ला अंडर ब्रिज दिखत होही ओदे। चलो बाय बाय, जय माता दी। चल, मैं श्वेता ला छोड़े बर जात हूँ संगवारी हो। तुम लोग किसमें जाओगे? हम लोग कैसे, कहाँ से? मतलब यहाँ से जम्मू तवी में जाओगे, किसमें? यहाँ से नहीं जाएंगे, यहाँ से रायपुर जाओगे अभी? हाँ। हमन खाबो माई पिल्ला, हमर घर बनत हे आज चीला। त संगवारी हो, हमर घर बनत हे आज चीला, वो भी मोर माँ ह अपन हाथ से बनाथे। अउ माँ ह बना दे जा गीतू चीला कहिस ना, त मोर भाई ह मना कर दिस, जा ते पहली सीख ले माँ घर, तेकर बाद बनाबे कहिके। त संगवारी हो, महू अच्छा बनाथव कि नहीं माँ? बनाथस, अच्छा बनाथस हर चीज ला। काली कुहू बर मिही बनाए रहेंव त अच्छा बने रहिस कि नहीं? बने रहिस हे अच्छा। त अब संगवारी हो देखो, मजाक तको उड़ाही मोर अउ खाही भी बने। अउ ये दे माँ ह चीला बनाथे, एकर ले बने त मिही बना डरते हूँ वो। तो बना देबे ना कहीं भी। थोड़ा पतला पतला। घोल ला? चल ठीक हे। त ढक देना हे संगवारी हो, इसे ढक्कन ला। अउ ये दे बनाथे चीला हा, पलटने वाला हे चीला ला माँ हा। जोरदार हा चीला बनाथो, बड़े बड़े। महू तो इसने बनाथो भैया। संगवारी हो, हमन ला तो चीला बहुत ज्यादा पसंद हे। कोन कोन ला चीला अच्छा लगथे, तेन ला कमेंट करके जरूर बताहू। और मोर बेटी ला भी चीला एकदम मस्त लगथे। त ए दे माँ के अउ फिर से चीला पलटने वाला हे संगवारी हो। संगवारी हो, दोपहर के 3 बजत हे अउ आज तो 10 बजे से लाइट हे बंद, अउ हमन ह गर्मी के मारे हेवन परेशान। त संगवारी हो, अउ कुहू का? और मोर डॉल है ना, गर्मी के हाल बेहाल हो गए, इसलिए ना मैं है ना ओला ना डॉल ला ना बाहर रखता हूँ। अउ संगवारी हो, एदे छत में जाए के जगह ना दो तीन ठो खिड़की लगे हे, तीन ठो आमने सामने, दो ठो अउ बीच में एक ठो, तिही मेर ले हवा आवत हे संगवारी हो। त हमन काय करे हन, गद्दा ला बिछा ले हन, अउ माँ ह एती घोंडैया मार के सुत गे हे तको, अउ मैं ह सोवत हूँ, त वो मोला सोवन नहीं देवत हे, बार बार मम्मा ये करो, मम्मा वो करो कहिके ना परेशान कर डरथे, सोवन तको नहीं देवय संगवारी हो। खुद तो दोपहर में नहीं सुतय अउ महू ल दोपहर में सोवन नहीं देवय। अउ कुहू, काय करत हच? मैं डॉल ला ना तैयार करत हूँ। अउ अत्तेक रोवत रहिस हे, "लाइट क्यों बंद हो गया है, लाइट क्यों बंद हो गया है, अभी तो सुबह का टाइम है, पानी भी नहीं गिर रहा है" करके लाइट बंद हो गई कहिके रोवत रहिस संगवारी हो, हालत ला खराब कर दे रहिस हे। अभी थोकन चुप होइस हे, अउ खेले ल धर ले हे, ये दे। इसका कपड़ा निकाल दूंगी। त काबर निकालत हच रे? अरे, मैं नया कपड़ा बनाऊँ। ए ले। त संगवारी हो, कुहू ह गुड्डा गुड़िया खेलत हे अउ नवा कपड़ा बनाहा कहत हे अपन पुतरा पुतरी बर। त पुतरी बर। सॉरी, पुतरी बर, है ना? पुतरा नहीं। पुतरा नहीं है तोर करा? पुतरा काला कहिथे? नानी, मैं अपनी डॉल नानी ल सुते रहन दे ना रे। ये दे, ये देखो, ये अपनी डॉल। इसके लिए मैं नया कपड़ा बनाऊंगी। नया कपड़ा बनाऊंगी। नया कपड़ा। त संगवारी हो, 3 तो बज गे, 2 घंटा अउ झेलबो गर्मी ला, तेकर बाद मिलबो, लाइट आही त। त अभी बाय बाय संगवारी हो, बाद में मिलथन। संगवारी हो, सांझ कुन के बेरा हे अउ मैं हर आगे हव एदे किचन में पापड़ ला लेके। एदे हमर पापड़ कुछ इस तरह से बने हे, वाइट वाइट बने हे संगवारी हो, बने तो दिखत हे। और तल के देखबो कइसना बने हे तेन ह, तले के बाद पता चलही। कुहू ह ना बार बार तंग करत हे, "मम्मा पापड़ सूख गे होही त तल दे, तल दे" करके। त मैं ह लेके आए हव अउ माँ ला एदे पापड़ ला तल देवो माँ कहत हव, त मैं मोबाइल ला धरे हव तेकर सेती, है ना। ले तल दे माँ। एदे माँ ह पापड़ ला तलत हे। हाँ, और मैं मोर बर भी तलत हे। हाँ, कुहू बर भी तलत हे। मस्त फुटत हे, मस्त फुटत संगवारी हो। संगवारी मन, आप कुहू, तू मत तल। मत, थोड़ा दबा के। देखो, पापड़ कितना सुंदर तला है। डाल, जोर से मत डाल ना मम्मा, और फेंक मत, फेंक मत, फेंक मत। मम्मा, मम्मा। धीरे से डालूंगी। वो है परेशान करा संगवारी हो। ए दीदी। बेकाओ हमन ला। जरो देवे कानूनी। गर्मी लागत। टीवी देख। गर्मी लागत त जा बाहर में। संगवारी हो, देख सकत हो पापड़ ला एदे फोड़ रहे हो, कतका वाइट वाइट मस्त फूटे हे संगवारी हो, मस्त बने हे संगवारी हो पापड़। कुर्रुम कुर्रुम। तो आप मन ला आज का व्लॉग अच्छा लगिस होही तो प्लीज चैनल ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।